सूरजपुर जिला के केवड़ा सहकारी समिति म किसान मन के धान खरीदी म अव्यवस्था के करिन हवे शिकायत। किहिन कि किसान मन के धान ल ज्यादा मात्रा में तौले जाथे अउ कम मात्रा में वजन करके ओमन ल भुगतान करे जाए। प्रदेश में भाजपा सरकार ह ए दारी रिकॉर्ड मात्रा में धान खरीदी के प्रयास करत हे। अभी तक के प्रदेश भर म 142 लाख मीट्रिक टन धान के खरीदी करे जा चुके हे, जउन कि राज्य निर्माण के बाद से अब तक के सबसे ज्यादा मात्रा में धान खरीदी के नवा रिकॉर्ड हे। एकर सेती अब जबकि 1 से 2 दिन के समय ही धान खरीदी म बांचे हे, तो सरकार ह हर खरीदी केंद्र में पर्याप्त व्यवस्था सुनिश्चित करावत हे। एकर बाद भी कतकोन ग्रामीण क्षेत्र के धान खरीदी केंद्र में किसान मन ला अव्यवस्था के शिकार होना पड़त हे। अइसने सूरजपुर जिला के केवरा जिला सहकारी धान खरीदी केंद्र म किसान मन से ज्यादा मात्रा में धान तौलाए जात हे, जबकि भुगतान ओमन ला कम मात्रा के ही करे जात हे। इस संबंध में जब प्रबंधक से शिकायत करे जाथे, तो प्रबंधक ह किसान मन के धान में ही कमी निकाले के प्रयास करत हे। किसान मन ए मामला में फिलहाल जिला प्रशासन से शिकायत करे हें अउ कार्रवाई के मांग घलो करे हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।